सीधा जागो जी के नाच पार्टी के प्रोग्राम पता नहीं बढ़िया एगो प्रोग्राम करा वो कि हमरा द्वार पर के भीड़ कम हो जा। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं है। हम के प्रोग्राम स्टार्ट करो। स्टार्ट कर बता मजेदार गाना बजाओ तो तुम याद भूल जाओ। हां ए पता नहीं बढ़िया ना गाना बजाओ ना ऑपरेटर रे साला ऑपरेटर निमन बजाओ अरे विदाई करो अबे रोगल बा घाटा उखड़ल बा लड़की भीड़ जाए तो भारी हो जाई। जब बेटी ससुराल रोला छोड़ दो के चल रहे हैं। पंडित जी पंडित जी के पंडित ताई मर गए। पंडित जी आज तक मुंह सुनाते बचल बा। आप तू हाजामी हो तो चटकारे बाबू हमरा ले जाके क्या करें? कहे के मतलब कि पंडित जी में हजाम में कोनो अंतर नहीं के दोनों तो पटीदारे हम लोग। और सोचनी है कि पंडित जी के पंडिताई जब मर गई बड़ी तब तोहरे से शादी ब्याह कर लेती तू ही पंडिताई हो जाती हमार सीधा सावन बनावे लगती। हमार बियाह हो गइल बा। क्या तो सीट पहुंच गई बा तो हम खड़िए पहुंच गई। अच्छा आई दे बियाह नु भई बा लइका फइका नहीं खेलू भाई लइको बाड़ा सब तोरा के तरह लइका भई बा इतना पाता सीधो गाड़ी एके गो लइका में मर दिबे तोरा के तरह लइका भई बा। अच्छा जाए दे दुखे सुखे एगो भइलो होई तो ओकरो के ले चल के पोस पाल रहल जाई। हमार एक लइका ना बाड़ा सा हमार 25 गो बाड़ा सा। तोरा 25 गो लइका भई बा बाप रे बारे अरे तोरा तो पीली ना पी आयु हका रे बा आ दादा 25 गो के कमाल तक ही आते रह गए हो ना करम बिया हो ऐसे हाँ आइए दोस्तों।